तो हमें कांई है, वो तो धणी री कोई कृपा है, ये बात पक्की है साहब। जकी छावली सीताराम जी गाई, बिल्कुल देसी भाषा में गावता वे। जकी हमने बठीने बीकानेर पट्टी री जकी भी बा प्योर गायकी। और इण नखतबना रे जको बेल्ट री चारण्याला कल्याण नाडी जकी एरियो है, खींचन धाम माथे गाता ये आवता, यहाँ भीख जी आता, हगळा ही आता, गिरधर कैलमसर आळो भी गावतो, मदन राणे नहीं होणी। गावता कांई 17 साल तक तो म्हारे हमज में को आई, शब्द कांई कहे। ढोलक मने घणी बजावण रो शौक हो, छावली बड़ी प्यासी लागती, मने बड़ो प्यार। गावे मीठी है, पण शब्द कांई कहे ठा को पड़तो। हम धीरे धीरे कणे तो सीताराम जी के भाई म्हारे पोसावे कोनी, पड़तो खावे कोनी, कणे भीख जी के म्हारे पड़तो खावे कोनी। एक दिन गुरु जी मने कहे रूपाराम जी के बेटा थू तो छाव इतना पर हुया आवता ने थारे की। मैं कह्यो गुरु है गावे कांई हमज में को आई नी आज तक। तो कहे यार तू ढोलक तो बजावे यार लारे। मैं कह्यो गुरु ढोलक बजाणी अलग चीज है, आप तो खुद भजनी रह चुका हो, कायल भजन गायक रह चुका हो, मगर ए शब्द खुद म्हारे भी तो पल्ले पड़नो चाहिए, जब तो गावणो ही प्यास है। जब तक शब्द पल्ले नहीं पड़े तो भजन कांई गा सको आप, नहीं गा सको। आज बात है। हाँ, तो पांचम रो दिन हो, ये गियोड़ा हाथ ही करने। जोत करी डोगर, पांचम री जोत करी, पांचम हातम तो करी जी धणी री। आखो दियो मन के बोले थारे हमज में आ जाए। अगली हातम सिलोक हुणा दियो। बोलो सिद्ध श्री नखतबना की। घणो ही हुणायो, उदत मदन राणा गायोड़ो उदत वाला। कोई जो कोई म्हारे हमज में आयो छे। सीताराम जेड़ा तो आज तक किसी को हमज में आयो नहीं, सिलोक गायो कांई। धणी जाणे के वे जाणे। शब्द एक ऐसो है कि भजन के अंदर शब्द प्रधान है। स्तुति आपां कोई देवता री करो, अक्षर में त्रुटि नहीं रहनी चाहिए। नहीं, घराणो भले ही है, बीकानेर गाने का घराणा है, मगर कोई भी देसी गाने वाला है, चाहे कोई भी है, मैं भी हूं, तो देवताओं की स्तुति करते हैं तो उसके अंदर शब्द के अंदर त्रुटि नहीं रहनी चाहिए। अब नाम तो कुंती है, ऊपर बिंदी लागोड़ी है, अब आ बिंदी हटते ही कुत्ती वे सीधो। हैं? अब नाम कुंती, कुंती, अब बिंदी ऊपर हटता ही कुत्ती वे सीधो, तो अर्थ अनर्थ हो जाया करे। और अपणे बडेरा जको ऋषि मुनि आ मंत्र जो उच्चारण करता नी, वे आपणे मना क्यों करें कि आपां शब्द सही नहीं पढ़ सकता। कई चीज के भाई सिद्धि करो, इन शब्द ने सिद्ध करो, मंत्र ने सिद्ध करो। आपणे मना करे, आपणो गुरुदेव जका भी, आपणो गुरु जका भी बणायोड़ा है कि आप मत करो। क्यों? कि शब्द सही नहीं आवे तो वो मंत्र आपणे उल्टो पड़ जावे, अर्थ रो अनर्थ होता ही। कई हनुमान चालीसा न बजरंग बाण साधे नी, कई गेला वेड़ा फिरे। एने हनुमान चालीसा रे मांयने कितनी त्रुटि निकली। राम बलभद्राचार्य जी। वाह। तो नखत थारे नाम री ए नखत थारे नाम री मने मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन गिया भूल में नखतू, कई दिन गिया अजाण। अरे धुंधली ये धरा मई वो। अरे आ काली नागण डोले ओ। अरे पूजो मैं घर नवर नुगरी बोल की महाराज। अरे भाई नखत बना जावे रे, बालूड़े ने, बालूड़े ने जावे जरा, दुखड़ा मिट जावेला। गोरा री धरती रो अवतारी राजा देवता। तू उजळी धरती रो रे उजळो देवता। क्या बात है, वाह, मदन जी वाह, मदन जी वाह, मदन जी वाह, मदन जी वाह। ए धुंधलिए धोरों में, अरे धुंधलिए धोरों में रे नखतू, धुंधलिए धोरों में। हाँ, काली नागण डोले रे, धुंधलिए धोरों में। हाँ, काली नागण डोले। ए पूजा मैं घरणा में नुगरी मुंडकी धणी मारा, धोरा में घरणा में रे नुगरी मुंडकी। ए के बापड़ा क्यों माला पहरावे, एक बार पहरी तो कोई डर लागे हाली। एकर माला पहरी तो कई डरे आजे, थे भले क्यों पहरावो, वो डर मारे कने कोनी। मारू मत डरो थे। हम मैं घरणा में रे पेरणे बांधती। अरे आडी चाले, टेढ़ी चाले। हमें आडी आडी चले बना टेढ़ी टेढ़ी चले रे, आडी आडी चले हमें टेढ़ी टेढ़ी चले। आडी चले, टेढ़ी चले, आडी चले, टेढ़ी चले। अरे आ, तीखा डंक लगा दर नुगरी, आडी आडी चले, टेढ़ी चले, चले। आज का ये कार्यक्रम एक शाम नगद बना बबूता सिद्ध के नाम और पुजारी जी जो नगद बना के भक्त हैं, मोहन राम जी सुथार, सुथारों की ढाणी सारुंडा और आज के कार्यक्रम के आयोजक, जिन्होंने कार्यक्रम को सजाया है, आदरणीय भाई मालाराम जी, पुखराज जी कुलरिया परिवार और ये आप तक आवाज पहुंचा रहा है गुरु कृपा साउंड, सिंज गुरु ताराचंद जी। सोनी जी, मैं कोनी थोड़ी कहता। ताराचंद जी सोनी और मेरे सहयोग में मेरे अच्छे मित्र, बड़े भाई मदन जी, मदन जी डाढाणा सुथार, म्हारे कीं डाढा ही कोनी। ए डाढाणा है जरा म्हारे। और ढोलक पर साथ दे रहे हैं भाई रसूल भोजासर, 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 सुनील ऑक्टोपैड और सैंपलर पर सुनील सिरमंडी। भाई राहुल, गांव हारिया, खारिया, ओके हारिया। मैं बेटी बाबा, मैं क्यों की करूं, हारिया, बस गो की करूं। ऑर्गन प्ले कर रिया है। और म्हारे साइड इफेक्ट पर राजू दास जी वैष्णव और मैं आपरो छोटो भाई नवरत्न सिंह रावल। आज की इस भक्ति संध्या में अगर कुछ बोलने में कोई त्रुटि रह गई है या कुछ कमी रह गई है तो मुझे जरूर बताना, अगली बार कोशिश करूंगा सुधारने की। और बना से निवेदन है, बना से बबूता सिद्ध दादा से मेरी प्रार्थना है कि हे दादा, हे बना, हे माँ मोतियां वाली जसोल भटियाणी, जिस प्रकार आज का जो कार्यक्रम रहा है बधाई का, खुशी का कार्यक्रम, मालाराम जी और भाई पुखराज जी को जो पुत्र रत्न की प्राप्ति हुई है, ऐसी खुशियां तेरे हर भक्त को देना। और अन्न धन भंडार, कुबेर के भंडार खोल देना नगद, धंधा में, रोजी में, रोजगार में, दिन दूनी रात चौगणी थारे भगतों ने करजे, ए भगत थारे दौड़िया आए। बोलो सिद्ध श्री नगद बना की, सिद्ध श्री नगद बना की। आडी चाले टेढ़ी रे चाले बना, आडी आडी चाले टेढ़ी चाले, आडी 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 चाले जब टेढ़ी टेढ़ी चाले। अरे आडी आडी चाले बना, टेढ़ी टेढ़ी चाले। अरे आडी आडी चाले बना, टेढ़ी टेढ़ी चाले। नुगरी रे रे पहला में सारे दिल में। भाई रे नखत बना ले जावे, ओ दादे पोते ले जावे, रे कौन कमरे ले जावे, भाई रे सिद्धराम सुन किने, ये सुगना रे गिरा ले जावे, हे दादल कमरे ले जावे, प्यारा संकट मिट जावेला। हमें धोरों धरती रो अवतारी देवता कलजुग में साचो प्रगटियो साचो देवता। अरे रथ बिछूड़ो रे आयोड़ा ए, ऊभोड़ा अरड़ावर, अरे रथ बिछूड़ो रे खांदोड़ा। ए ऊभोड़ा अरड़ावे इण न्याळे रे खायोड़ा शरणे लावसी रे। अरे नखत बना ने जावे रे, बाळूड़ ने बाळूड़ ने जावे जरा। अरे दुखड़ा रे मिटी जावे वो, उजळी धरती रो उजळो देवता। बीरा रे कळजुग में परगटियो साचो देवता। ए दिन दिन हाळी हळिया पावे। दिन दिन हाळी हळिया पावे, दिन दिन हाळी हळिया पावे। सांझ पड़िया घर आवेला, सुता ने पी जावे पेड़ा नूर करे, धणी मारा हुता ने। अरे नखत बना ने जावे, ओ बाळूड़े ने जावे जरा। अरे संकट मिटी जावेला, हवे धोरों री धरती रो साचो देव। हमें गोम रे हारूड़े प्रगट्या देवता। भला थाने हियो माकड़ केवे रे, दोई रे करी जोड़। अरे खिवजी माकड़ केवे वो, हमें बचन निभाई राजा पेलड़ा। श्री नखत बना की।